ए भाई केकर फोन आवत बाटे कुछ बुझाते नइखे। ई लइकावा के फोन ह का? त हमारा बुझाता कि लइकावा के फोन ह। हेलो हेलो बाबूजी। बाबूजी प्रणाम। हेलो प्रणाम बाबूजी। दीपक बोला तनी बाबूजी, दीपक। हमारा सुनात नइखे रे नहीं। बाबूजी हम दीपक बोलतनी, दीपक। दीपक, अच्छा बबुआ का समाचार बाकू? बाबूजी गोर लागी ना। खुश रह खुश रह। ठीक बा ना कुल सर समाचार? हाँ कुल ठीक बाटे, बढ़िया बाटे। हाँ कहानी है ना बाबूजी हाँ कि एगो नौकरी में ना फार्म पर साइन करे के बा। तनी आ जैत तो सैनिया हो जैत, हमार नौकरिया लाग जाइत। ओमे नौकरिया में गार्जियन के ना साइन लागत हवे। तो वही से बाबूजी आ जैत ना तो साइनवा क के चल जैत। ठीक बा। तब हमके टाइम होता ना कहाँ बाटे, बाकी ठीक बा। देखो तनी हम कोशिश करत तनी आवत तनी। हाँ बाबूजी तनी आ जैत टाइम निकाल के एक दिन खातिर, बस सैनिया क के चल जइह, कोनो बात नहीं खे। हाँ तो तुरंत छोड़ दिया हमारा के, अब रोके ना ना तू अइया, हम गाड़ी पकड़वा दे बिहाने भइला। काहे से कि घरे देखते बड़ा खाली तोहर माई बिया। हाँ फजियत में पड़ जाई के गने का होई। ठीक बा तब हम आवत तनी। ए बाबूजी तनी माई से तनी बात करावो। ठीक बाटे। तनी बात करावो और कुल ठीक ठाक। आ गइया हो बबुआ के फोन आइल बा, तनी बात कल तो हाँ समाचार पूछ लो। का कुछ समाचार बा? गोर लगी माई। खुश रह। ठीक बा ना सर समाचार? हाँ हाँ ठीक बा। हाँ आ गइया बियाल भी है? हाँ गैया बाछी भी आइल बिया। अच्छा तो बाबूजी के तनी फेनुस ओनुस दे दिया माई, ले ले हन। ठीक बा हम दे दे। हाँ हाँ, आ बाबूजी ठीक के तनी तू काम बावे जा एगो कागज पर साइन करे के बा। ठीक बा बाबूजी जाई हन आ अपन काम करा के ओकरा के विदा कर दीह। का करे के बा गाड़ी धरा दीह। ना ना हम गाड़ी धरा देब समय से। ठीक बा। हाँ आ तनी लिट्टी उटी बना के बाबूजी के दे दिया रास्ता वास्ता में। हाँ ठीक बा लिट्टी आ ठीक आ बा। कह दिया ट्रेन में कुछ खइहन ओहन मत, अच्छा ना तो केहू से लाग मार खैनी मांग के खाए लागत रहन। हाँ ठीक बा। हाँ ठीक बा तब रखत नहीं। रख। ठीक बा ठीक बा। गोर लगी। का हो ले अब बेगवा चलल जा, ट्रेनिया छूट जाई, समय हो गइल बा, 10 मिनट और बाकी रह गइल बा, पहुंचल जरूरी बा। हाँ ली हाय लिट्टी उट्टी लगा देले बनी है ना। ठीक बा ठीक बा। एमे भुजिया बा, मरचा बा, अचार बा। हाँ आ लेके खा ले। आ गाड़ी में केहू दे कुछू त खाई बोल भी मत। जहर ना हो हाँ तू देलो सा। जहर ना हो देलो सा हाँ। मत खाई। ना आ हम केहू ना के हाथ खाए। के सूटी बीड़ी मत ले। एकदम ना छुओ। हाँ हाँ आ खियाल से गाड़ी में जाई। हाँ है ना। तू घरे अपन गाय ओई के देखिया, गाय ओई के दूध निकाल दिया हाँ आ बढ़िया से खइह पिह रहिह। आ केहू के फालतू आदमी के घरे मत घुसिए दिह। आ ठीक से रहिह, अपन देह के ख्याल करिए, ठीक ना। हाँ ठीक अब बा। हम चली ना। हाँ चली। हाँ गाड़िया छूट जाई। हाँ जाई। हाँ गइल जरूरी बा। हाँ लइकवा बोलावत तन देखल जा। अरे का हो चचा, कहाँ हाँ। चल रहा है कुल सौदा बना के? जा तनी बाहर आ, तनी लइका। बाहर आ? हाँ। अरे बुढ़ापा में हवा लग गई का कि बाहर चल देला? हाँ हाँ लइकावा बोलौले बा, तनी देखल जा काहे खातिर बोलौले बा। अरे देख लियो कहीं बुढ़ापा में दिक्कत मत हो जाए। ना ना ऐसन बात नहीं है। हाँ हाँ तो देख लियो, सतर्क रही है। लइका ठीक बा, ठीक लइका बा। पतोही पे भरोसा वरोसा ढेर करियो ना। ठीक बा ठीक बा हाँ तनी होशियार रहनी। ठीक बा। ठीक बा चलो जात रहनी तहरे की तरगैया भी फेंसा के जात रहनी है। जा देखो। चाची बड़ी ना। हाँ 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 चलो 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 ठीक चलो बा, चलो ठीक ठीक बा। ठीक। बबुआ सुन रे, रामनगर कॉलोनी हमारा जाए के बा, तनी रास्ता ना बता दे। कहाँ से आयो? बलिया जिला से आए जो के रास्ता बता दो तनी, वही जो हमारा जाए के बा। देखो तेरा चौराहा बा, देख लो चौराहा बा, वही से दाहिने और मुड़ जी है। ठीक बा ठीक बा। हाँ लौका था ना। हाँ लौकता तनी तनी। कहाँ से आ जाते हैं।
ठीक बा देख लो कर दियो जाए के बा ऑफिस लेट होता ई मेहरारू न तनिको नइखे सुनत सोनम जागिल बनिए कर रहत तब ऑफिस जाए के लेट होता देखत तनी कि आई सुनाते नइखे सोनम अरे ऑफिस जाए के बाद लेट होता जल्दी अरे हम का झाते नइखे एकदम से एकदम एगो तो हम आके जहिया से शादी करके फंस गइल बानी ना ई मेहरारू हमके चैन से नइखे रहे खाली जब देखा तब सोनम नाते नहीं कर हम का करें अरे सुन रही हो क्या बोली काबे से चिल्लाते नहीं गाला फाड़ फाड़ के सुनात नहीं थे गला फाड़ फाड़ के चिल्लाता नहीं बुझाता कि हमारे के पूरा लोना वाला देले बन मनवा लाद के नहीं देने तो हमने जाए के भाई ऑफिस ऑफिस जाए के बाद हम का कर जाए के बता ऑफिस जाए के बाद तो हम का करी आ तू का नाम के पानी मांगते तब से चिल्लाते तो गांव पानी के लोग मांगते भी तो पानी उठ के पी ली ऐसे कि जब शादी कईनी हमारा से तो बड़े बड़े ख्वाब देखैनी कि तरह के हे रखब हो रखम इतना बीघा जमीन बाटे इतना घर बा इतना बड़ घर बाटे अरे तो बाना गाँव में भाड़ा पर रहत नहीं जे भाड़ा के रूम तो गाँव में बाना गाँव में बात का करी गाँव में तो गाँव में जाई हम रहे खातिर 35 बीघा जमीन बा बाबूजी के केकरा खातिर तो बाबूजी के बाटे ना राउर नहीं खे ना तो बाबूजी के मोहन तो कुल हमनिए के ना होई मुहन तो हमारी को क्या जानते कि हमनी के ध्यान की केहू औरी के ध्यान तू बतियाओ सर क्या तेरे बतियाई बताई ना ये भाई के तर माने बाबूजी के संपत्ति बा तो हमनिए के ना होई आज ना कल सब हमनिए के ना मिली ई के जानता कि हमनी के ध्यान के ध्यान के बेच दी बेच दी काहे खातिर बेच दी हमनी के संपत्ति है तो बेच दी हां क्या है रउए जाके दिल्ली रहतनी आ वहां लोग घरे रहत रहलो अरे तो कुछ क दी हम कमाए खातिर ना आइल बनी कमाए खातिर आइल बनी तो कमाए खातिर आइल बनी तो वो जो बेच कैसे दिहन का नाम बाकी घर के संपत्ति कुल कितना से बचा के रखल बा 35 बीघा जमीन बा एथू बा कुल मैं हमनिए के ना मिली हरी राउर भाई बहन बड़न लोग कि ना ना अकेले ना बनी अकेले बनी हां तो केहू के बेच सकेला केहू के कहे के बेच दिहन ना बेचे हम कहे के बस तू समझत काहे न खूब बतिया के हम का समझी और 52 बीघा जो पुदीने बोआ ताटे जे खइले पिए के ठिकाने नहीं खे एक बेरे खाना बनते तो एक बेरे बनते नहीं अरे तो 52 बीघा बात तब न कहतनी झूठ थोड़ो न बोलतनी 52 बीघा बा ऐसे एक बेरे खातन जे एक बेरे नहीं खी खात अरे भाई तो गाँवे न बा तो के गाँवे लिया जाते तो तू जाते न खूब कहत रुक ना हम यही जे गावे रहो ना जाई ना रउआ हमर एगो बात मान बाबा एगो शर्त बाटे का? कि रउआ अगर हमर बात मान हाँ, तबे हाँ। रहम ना मानम त ना रहम कौन चीज एगो बात काम नहीं? करी रउआ अपन बाबूजी के जे बुलाई हाँ पेपर पर साइन करवाई हाँ पूरा जितना जमीन जायदाद बा सब अपने नावे करवा लिया ओकरा बाद से पूरा आई जायदाद बड़ू का बाबूजी के जमीन ये बात तो हमनिए के ना होई अभी जियो तलो तले उनके आराम से रहे तो उनकरे ना मोला के बाद हमनिए के ना होई हम देहात में नहीं की रहल चाहत बतिए काहे नहीं की समझ कॉल के एगो काम कर देखी पेपर पर साइन करवाई आ ओकरा बाद से पूरा जमीन जायदाद खुद हमने के नामे कर दिहन ओकरा बाद से उनके पतो ना चली टेंशन मत ली उनके पतो ना चली देखत तन कि तू हमारा के बीमार डाल दे तू ऐसा ऐसा बातें सुनी ना कहत बतिया ऐसे जमीन जायदाद खरीद के अच्छा से घर बना के एकदम ऐश करिए कहत तन कि तू चला गांव में हम ना जिब गावे हे जे दिल्ली के चक्कर में तू झूठे परेशान बड़ू वो जब बावे खेत बा 35-40 बीघा आराम से खेती कर जाइए तू कर जाइए रहल जाइए तो तू दोसरे तारा दिमाग ना खेती हमसे ना होई खेती हमसे नहीं खाना बनाते तनी उहे बहुत बात खेती हमसे ना होई हम तो फंस गेल बानी का करी ना इनिए के ना उनिए के भी हमार बात मानी रहुआ ना मानब तो हम रहम नहीं जाओ ये भाई क्या मानब कि ना मानब बोली यही बेर हम जाई माना ही के परी भाई तार बात अब तू करे के पड़ी बताओ तो का करे के पड़ी तू ही बताओ का करी तोहरे बात मानतनी बताओ रहुआ बोल दी अपन बाबूजी से हाँ कि हमार कंपनी में ऑफिस में हाँ जैसे एक ठे कागज बाटे हाँ। ऊपर जब तक बाबूजी के साइन ना हुई हाँ, हाँ। तब तक वो कागज जमा ना करी हम अच्छा मैंने धोखा से हम बाबूजी को बुला लिए जाए अब बुला के उनका के पेपर पर कागज तो उनका साइन करा ले खेतवा के और ओकरा बाद जमीन बेच के हमके दिल्ली में ऐश कर ली हमन आई तो बड़ा तो का करते बाबूजी के फोन करी फोन कर दी करी ना अबे करी फोन अब करी बताऊँ तो वैसा करके हमनी के मैं कागज तैयार करा लिहल जा आ तैयार क के आवेलन तो बाबूजी वही पर साइन करा लिहल जा ओकरा बाद से हमनी के अपन
काम कर ले चल चल तहरे जवन कहलू तमने भाई चल। अरे बाप रे ये बेरा तो कंपनी में इतना काम रहल हन लेट हो गई साला। तनी पानी वानी ले आओ हो ले आओ बाबूजी कहो ना आवे के अभी होइबे ना कोइलन बतावल जा ले यहाँ देखा उनहु के बेरा हो ही गेल बा बेरा आवे के फोन भई रहल आवते हो यहाँ चला हो सकेला ट्रेन उन्हें लेट होला लेट उठ होला सुना हो। अरे मेहरारू न 4 हाली 5 हाली चिलेबा न त ये खाली आज से तो मोने हो जा एकदम तनी का तारा के 20 हाली बोले के परी तब तू अइबू का बोली घरवा में इतना कमाई ढा तर लोग तारा के 40 हाली 20 हाली बोले के परी तो तू ये खाली सुनबू नहीं तबे ना आई कमाई ना ढात रहनी है तो हां नहीं तबे ना आई बताई बाबूजी आवत तरने बरा कुल तैयार रखी ह कुल तैयार ठीक बा न आ तने उनका के पानी उनी पिए के व्यवस्था कर लिया पहले से ठीक न और यहाँ तो पानी उनी पिए के दिया सब व्यवस्था हो गई ओके हो गई बनो एकदम रेडी बनो तो सिग्नेचर कराओ के न पड़ी उनका से हाँ जा सिग्नेचर तो होकबे कर सिग्नेचर होई तो जा तू करा कुल रेडी उडी कर हो सकेला ट्रेन लेट उठ होई आइले बोला तर न हो आई हन ठीक न ठीक बा जा जल्दी से रेडी कर आज बाबूजी गोड़ लगी खुश रहो बाबू खुश रहो। बैठा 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 ताकत रहनी है आपे के ठीक न हाँ तनी ट्रेन लेट हो गेल बबुआ। अच्छा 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 हाँ अभी सब ठीक बा न गांव घर के हाँ सब बढ़िया बाटे कोनो बात नहीं के हाँ बहुत कुशल बाटे हाँ। कुलापन सुनावा कुल बढ़िया बा न। ना ना तो हमरो ठीके बावे चल कोनो बात नहीं के ठीक बा। हाँ सोना हम तनी पानी नहीं पिए के ले आवा बाबूजी आइल बना कुल पतोहिया के का समाचार बा ठीक बा ना न। ना पतोहिया ठीक बिए ठीक बा। बहुत बढ़िया बे कोनो बात नहीं के तारा आशीर्वाद से सब ठीक बा चल चल हाँ, बहुत बढ़िया, कमा जा खा जा हाँ बहुत बढ़िया बा बाबू। हाँ हाँ ना ना बोलौनी तनी एगो काम रहल नौकरी के एगो पेपर रहल ना हाँ वही पर साइन करे के रहल हाँ हाँ कहनी के साइनिया हो जाए तो हमनी के नौकरी मिली तब खूब पैसा कमाई जाई हाँ चल के अपन आराम से घरे हमनियों के चल जाई उहे तो हमहू सोचतन रे बाबू। हाँ तो- वही जो चलतन और पपीता के पेड़ लागल बाटे ओकर कड़ी चिरवावे के बा हम बहुत दिन से सोचतनी पुराट हो गइल बा। पपीता के कड़ी हाँ पपीता के कड़ी चिराला तू- सीताराम कहत रहून कि चिरा जाई। माने तारा के बुर्बक समझा के कुछ बताया दम सा तू मान जाला पपीता कहे चिराला केरा के पाटारा चिरवावे के बाटे कुल पाट में घाड़ा बा। ला पानी पियो पार्टी देती जा तारा के माने कुछ भर मार दम सा तू भरम जाला तो उ तो कहत रहूए माने कहत रहो कहीं अरे पपिया रेड़ के केरा के रहो, तू होला पाटारा चिराला कड़ी चिराला हां बाकी उ बतावत रहूए तो मैंने न। बताओ तो तारा बुझाला ना कि ओकर चिराई झूठे कहत तारा रहूए का भला पानी पियो तो बुरबक बनावत रहूए ना। बुर्बक बनावते रहुए कौनो कह नहीं से कि हे खेतवा में सोना गड़ल बा कोड़ा त तू लगबा ओकरा के कोड़े कौनो को समझा दी कि रेड़ के पटारा चीर दो त केरा के कड़ी चीर दो तो तू मान जी बना नहीं हम सोचा नहीं है कि मैं लागल बा जंगल नियर चिरवा के रखवा देती जे कहत हलो कि आरा मशीन पर अरे चिरा जाई। केरा फरेला तो बेचाला और तू घर द्वार के सब ठीक बा ना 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 ठीक बा बाबू केनो हाँ। बात नहीं है। गाय बियाइल बिया हाँ हाँ दूध मिलत चाप के हाँ हाँ दही के तो पूछे ही के नहीं है। अरे तो माई फेनुस उनुस देले भी है ना हाँ झोरवा में ले आइल बनी। हाँ हाँ ना बड़ा फेनुस खइले एजा शहर में फेनुस कहाँ मिलता ना यो कहाँ में संजोग से गाय बियाई रहला अइला त लेला ही अइला हां ला है पानी पिया फेनुस एजा शहर न हो एजा कुछ जल्दी ना मिली देहात वाला चीज साला देहाते में मिली शहर वाला शहरे में मिली
पतोहिया त घरी बड़ा दुबारा गेल बे रे बबुआ बा। अरे तनी खुराई नहीं हो। का निखुरा ये तनिको सेवा एकर करे ले। अरे ई बर्गर पिज्जा इजा आधा पक्का कांचा इहो कुल खा ले। अरे बाबू तू मत खो। हाँ, शहर में दुबारा के- दी दे। शहर में के जानते बड़ा पूरा मोटा के लकड़ी हो गइल बिया हम आई चिंता ले ले बा। एकरा के हम समझावे नहीं कि कुल दुकान पर के चीज ना खाई जाला। आई रोज कहे कि तनी तनी चाउमीनवा ले ले आइहो तो तनी बर्गरवा। बतावा चाउमीन से पेट भरी? हाँ? नाही तनी ओके तू ही समझावा एकरा के। बढ़िया से खियाओ पियाओ अब बढ़िया से का अब तो बुझाता कि सूख के हरेठा हो गइल बिया। अब तो का करी हम अब हरेठा होको चाहे तू होको। अब दिक्कत ई बा कि कहले ले ना बा। तो पतोहिया के तनिको सेवा तू ना न करेले। अरे हम बाबूजी सुनी ना, हम ठीक बानी, एकदम ठीक बानी। सुन बाबूजी, एगो बात रहा बतावा तनी। ई कहतनी कि तनी एगो पेपरवा पे साइन करे के रहला, ले पेपरवा साइन कर दे। हमारा तो बुझाइबे ना करेला कैसन साइन होला। बे हमारा नौकरी के हो, नौकरिया हमार लागल बा न। हां तो कंपनिया में गार्जियन सर्टिफिकेट मांगता रस। अच्छा तो गार्जियन माने पिताजी के अपना उ कहले बनस न सर्टिफिकेट बना तू के साइन करा के देबो। हाँ। अबे तारा के नौकरी लागी जॉब लागी। अच्छा ना देबो त ना लागी। हम्म। तो वही से मजबूरी में न बुलावे के पड़। अच्छा, ठीक बा। तो तनी तनी साइन हो जा। और कुल ठीक ठाक बा न? हाँ हाँ बबुआ ठीक बा। हमहू चाहतनी कि गाँवे चलो सन। आओ ओइ जो- बाबूजी जौन आगवा घरवा के आगवा एगो बैरी रहल ह। हाँ तो उ तो फरल होई खूबे। खूब लदरल बिया। मैं लइका ढेला मार मार के खा तोर सन कहाँ कहाँ हम रोकी तू ही बता। अरे का खतर लइका तो बा मचा के गलत गाँव से उ तो बोले ना लइकवन के। का बोली बोलत बोलत हैरान हो गइल बानी। हाँ हाँ ल बाबूजी हे पर एथुआ कर सैनिया कर दहई पेपरवा पर। हाँ तो ल बाबूजी एकरा के रुक तन चश्मा निकाल ली। हमारा लौकत नइखे बबुआ हाँ। घरी बड़ा हम परेशान बानी। आँखियो हमार चोल के बनवा दियो तो हाँ बन ठीक जाई। न। तो ई चश्मा कैसन अरे ई तो एथु वाला चश्मा है, इससे साफ लौके ला। हाँ अब तनी तनी लौके लागल। तो ल ये तू कर। अरे बबुआ ई तो जुगिया मैं इंग्लिश में लिखल बारे हमारा बुझाते नइखे। हे साइन तो कर। इंग्लिश में लिखल बा तो वैसे का उहे ना लिखल बा। विश्वास नहीं के हमरा पर। हे जा जहाँ जहाँ बताओ ते न हाँ। तहाँ तहाँ एतु कर मार कर साइन हे जा मार। हमारा तो कुछ बुझाते नइखे। हिंदी में लिख दे, हिंदी हे में। जा साइनवा कर जंगन करेला। हाँ अरे तू बुरबा के रह गेला। उ छिरके वाला थोड़ा ना चलो मिया ले तो पतोहिया जिंदगी बाबू उ छिरके वाला पेन थोड़ो ना। छिरकल ना जाला। हम जाने कि नीबा वाला हो। छिरका करे में से सिया ही निकलेला। हेंगारे ते उठौले रह धइले रह। चल और राय हो गइल। हाँ हे पर कर दे। ई को जगह करे के पड़ी रे बबुआ। दू तीन गो बा। बस कर। हाँ ल एगो हे पर कर दो। हे पर ल हे जा बाबूजी, हे जा। पतोहिया तो तोरा ले चलाक बिया रे। दिए न कले यो। तुमका गोहरा पोथले बड़े। तो का करी जौन को हैं? तो इंटर कइला। पढ़े के भेजी तो जाके गुली डंडा खेलत रहले। जाए तो पुरान का बात मत तुम्हारा। रहरी में ड्रामा खेलत रहले। इंसल्टी करावत तर बाबूजी तू लिखो ना। पतोहिया हमर चढ़ान बिया। तू गोबर बड़े एकदम से। गोबर बा हम तो इंटर कइले बानी तू इंसल्टी करावत तर। चल लो ध द। साइन में हमनी। ओफो पूरा जजाद हमनी के नावे। अब हमनी के दिल्ली शहर में रह जाई, एकदम बाबूजी। ठाट से अच्छा घर में हो गई, अच्छा दुकान, के बना हाँ हाँ सब ठीक बा एकदम एकदम ठीक अच्छा से एकदम अच्छा से रह जाई। वाह बाकी माई कहत रहे कि बाबूजी के जल्दी भेज दिए। हाँ तो मान लो साइन वाइन हो ही गई। हाँ आ पानी वानी कुछ पिए लिहल। हाँ हाँ गोरू बड़ा सा घरे देखे के पड़ी ना। हाँ तो ऐसा कर कि चल तनी तब आराम कल। ठीक बा क के फिर हम से कराहे गाड़ी धरा देते तारा के। ठीक बा ठीक बा। चल चल आओ बाबूजी जाता नहीं। बाबूजी रुकी। खुश रह,
ला जवन मेहरारू चलत तवन करा देलस। अब बताओ बाबूजी जनिहन तक का हालत होई। मैं पेपर पर साइन हो गई, मैं खेत बाड़ी कुल नावे हो गई, अपना करा ले बताओ न। सोना सोनम का बोली? बैठ। अब खुश बाड़ू न, जवन चालू तवन करा लेलू न। बहुत खुश बनी जन छानी तहन हो गई। कहूँ के चाहिए बताओ बाबूजी जनी हो तो का करियन हमरा के? का करियन? कुछ ना करियन। करियन का जब उनका हाथ में ना जमीन ना जायदाद ना पैसा ना रुपया, का करियन? बेटा के ये करम ह कि बाप के कुल कुल मैं लिखवा ये के दुनिया के रीत बाटे, हमरे लगे कोनो एथी बा का? हमई कोई नहीं है। मारे जे दुनिया करी तवन हमनियो के कल जाई हैं। अब ये संसार में आइल बन जे तो दुनिया के रीत पर चले के पड़ी। अब भैया हम विनोद जी बादल भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लगता नहीं भैया। ये वीडियो हमने के एक संदेश के रूप में बनौले बन जा। ये रोज सब के एगो संदेश जाता कि देखी बेटा बाप के कितना माना तरसा दिल्ली जाके कमाता रहता, लेकिन बाप के तनिको ध्यान नहीं किया। ऊपर से देखी बाप से छल करके उनकर पूरा खेत लिखवा लिया। बताई बुढ़ापा में उ लोग के आधार बा केहू नहीं के। तो रुआ सब देखी यह संदेश दिया था कि रुआ अपना बाप माई के सेवा करी आ रुआ बुढ़ौती में एगो सहारा बनी बुढ़ौती में। लेकिन आप लोग वीडियो के इंटरटेनमेंट मत ले, एक एगो संदेश बा रुआ सब खातिर आई रुआ सब पूरा वीडियो के देखी, लाइक करी, सब्सक्राइब करी आ कोनो वीडियो में अगर त्रुटि होके तो ओके रुआ सब क्षमा करी। नमस्कार, प्रणाम। हमारा नाम अंजलि चौहान। ये हॉट करे खातिर वीडियो नहीं के बनल इतना, जैसे कि एक संदेश है जैसे दुनिया के रीत बाटे वही तरह मतलब दुनिया के रीत पे दर्शावल गई वीडियो बनल है। ये वीडियो मतलब कि जैसे कि एक संदेश रहला कि रउआ लोग ऐसे मत करब, जौन गलती हम कइनी है वो गलती रउआ लोग मत करब। बस यही जैसे लेते हैं जब विदाई, फिर अगला वीडियो में मिलेंगे। मिल जाए।